नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सीजी संतोषी डिशेस एंड व्लॉग्स में आप सबके स्वागत हे। आज लेके आए हंव संगवारी हो हमर छत्तीसगढ़ के फेमस रेसिपी बोरे बासी के रेसिपी। अउ कल रहिस संगवारी हो मजदूर दिवस 1 मई को, अउ साथ में मनाइस हे बोरे बासी दिवस हमर छत्तीसगढ़ में। तो आज मैं लेके आए हंव बोरे बासी के रेसिपी। तो एकर ले हंव देख सकथव हमर रात के जो भात बचे रहिस ना वो खाना, अब एकर ले हंव मैं पसिया, जो खाना पसाए के बाद जो पसिया बनथे ना वो पसिया हरे। तो ओही में पसिया ला मैं थोड़ा से बासी भात में डाल देथंव। अउ एमे साथ में डाल देना है पानी। अगर आप मन ला पसिया नहीं डालना होही संगवारी हो, तो आप मन खाली पानी में भी बासी बना सकथव। तो मैं दोनों ला मिला के बासी डुबात हंव। तो ये बासी डुबाए, ये प्रकार से डुबा लेना है। देखव, भात में जतना अपन मन के भात बच गे ना, उतना पानी अपन एकर हिसाब से डूब जाए आसानी से, उतना पानी डाल लेना है। अब एला डुबा के रात भर अइसने ही छोड़ देना है ढक्कन ढाक के। अब एला अगर आप मन मिट्टी के बर्तन में बासी बनाहू संगवारी हो, तो अउ बहुत अच्छा है, ठंडा रहिथे। तो मोर पास मिट्टी के बर्तन नहीं रहिसे, तो मैं स्टील के बर्तन में ही बासी डुबा हंव। देख सकथव बासी बिल्कुल बन के तैयार है खाए बर। अब एला आप मन ह जो भी बर्तन में खाना होही, अउ बासी खाए बर संगवारी हो, एला में थोड़ा से गड्ढा वाले बर्तन के ही जरूरत पड़थे। तो मैं गड्ढा वाले बर्तन में बासी ला निकाल लेथंव। अब एमे डाल देथंव मैं ह थोड़ा से पसिया। अब एमे डाल देथन नमक। नमक ला अपन स्वाद अनुसार ले सकथव। अब एकर ले संगवारी हो हरियर मिर्चा, प्याज। अब एकर आप मन आमा के चटनी, आमा के अचार, टमाटर के चटनी, आप मन ला जैसे पसंद होही बासी ला ओमे खा सकथव, बहुत ही टेस्टी लगथे। अब एला गर्मी के मौसम में जब खाबे बासी तो शरीर ला बहुत ही ठंडक मिलथे। तो एमे ले हंव एकर आमा के चटनी। तो मैं आमा के चटनी के साथ बासी ला खात हंव मैं ह सुबह सुबह। तो संगवारी हो, आप मन ला बोरे बासी के रेसिपी के